यार से बतियाइला सोचा तनी कि आज फोन लगाई का। देखी बुढ़िया तो कहीं बिया ना नु कहीं लौकत तो कोई नहीं खे। हेलो हेलो। हाँ हेलो। का हो जान, का हाल बा? जान कह के जान ले तरू का? बा तहार कहे के जान ले बजन, तू तो खुदे के हमर जान हड़। कहाँ ले जान हनी? बिया कह के चल गुलू हमारा के नैहर में छोड़ दिल बरुए जी छटपटा तनी मछरिया नहीं सा। अरे पागल हड़, हम काहे के तहारा के भुला जाई? वो अपन जान के कोई भुला लगा? चलो चलो ए जिगो रहू तो जाने कहता रहू, ओ जिगो गुलू तो जाने कहता रहू। तो का करी बतावा नु? जाके ओ जिगे रात रात भर का करत रहू हम का जानत नहीं। जी दिल पर का बीत तब का बतलाई तारा के। और चुप रह ना, तू अपन बात बोलो ना। ये सब का बीतल बात के तू खड़ा तड़। तारा के हम छिपा लोटा सब मन ले रही, हम तसली तक मन ले रही। तारा कब का बतलाई हम चलत रही चप्पल पहन के, तो चप्पल तो हरे के रखले रही। का हो तू तो अजीब अजीब बात कर तड़। कौन बात करे खातिर हम फोन कैला हई या तू बड़ा की कौन बात कर तड़? तो का कहत रू बोल, अब जौन बीतत जौन। हमरा तो कहले कहा तो नहीं खे। भल के शरीरिया हमार इनकरा लागे बाटे, लेकिन सारा जीवा ना जितना दिलवा बाटे सब तोहरे लागे बाटे हो। कहाँ हमारा भी बात, हम तहरा याद में देखत रू दिन दिन भर रत रत भर बे खैले सुखाइल चल जाता नहीं। बुझाता शरीर में अठई धैले बा। सब महल्ला गांव का कहता हमरा के। पागल हड़ा, खाए पे ध्यान द। हम अइबे नु करम, टेंशन का ले बड़ा। अब मिले खातिर तो तारा के बोलाते हैं बनी निक। एगो बात कही का कहानी है ना कि देखो ना मिले के मन करता है अइबो ना। हमारा से आगे तो तू ही कह दलो, हमारे रुजिना तू तो कब अपने मने फोने ना करेला। का नंबर दे के गुरु सब नंबर ये तार बंद बतावता। आ जब लगावत रहे टू टू करते हम चलो लागी आ जो सही कहत रहे शिव चौप तो हमारे जीवे धक देने नी। एक बात सुन लो हम का कहते ध्यान से। काहे खिसिया गइल हो? खिसिया गुल दिमाग बहुत हमारा खराब होता, समझ गुलू। का हो गइल? हमारा मिले के मन करता। अच्छा तो हमरो तो मन करते बा मिले के, हम तो कहते बनी कि आब। कही आज? हाँ आज आवा ना। आ जाई। अब बताई हमार घरे कोई बा ना? पता बा काल है ओही हो। बताई आज तो अभी तो घर ही वैसे बूढ़ी है। कल 10 बजे से ना हमार बूढ़ी आ बड़की गोतनी जाली जब पूजा करे मंदिर में 2 घंटा खातिर हमारे पास समय बाटे। तो ठीक है बा, क बजे जाली जा हमरा के बता दियो। 10 बजे चल जाली जा। 10 बजे? हाँ तू तुरंत ही आ जाइयो 10 बजे, ठीक बा? तो कैसे आई? हमारे पे चढ़ के हो कोई? अरे दुआरिया हम देखले नहीं कि तिलका में खाली आई रही। तो दुआरिया देख ले नहीं खाना तो ठीक बा, फोन करिए हम दुआरिया पे खड़ा रहब। और का? तो ठीक बा तब हम आई नु। ठीक बाटे आओ। ठीक बा आवतनी। तुलसी जी से अपन दुख तो कहल जाला, गावल जाला, रोवल जाला, पूजा। तुलसी माई हमारे घर द्वार में सुख शांति रख। हो कनिया? हाँ कहतनी कि अब तो घर में पूजा हो गई ना, तो का कर चलल जाओ काली माई की है। काली में के जम कोरोना। हाँ ये भगवान बताओ, काली में कोरोना लेके बैठल बड़ी। जानता नहीं सब के कहता ना कि कोरोना बटे, सब अंदरे रही तो कोरोना पकड़ी तो हाँ तो ज्यादा जन के कोरोना धरत हुई ना तो उ घर में ढुक रहा सामने के काली में आई हो दादा लगन मत होकर हमने कोरोना देखे के का सुने का मत मिले। इतना कोरोना में हमने बीमार पड़नी है जा ना। पूजा पाठ के देवी देवता कहले से तोहरा के देवी देवता कोरोना धरा बता के। चल चल हमनी के हां चल के काली माई के पूजा पाठ कर लिहल जा। पूजा पाठ कैला से जनता जनता बुद्धि सुन के तोहार न मती मारा गइल बा। कैसे जे कहत काली माई के चलता कहता रु कि कोरोना बाटे काली माई कोरोना धइले बड़ी। चल चलो कहते ना कि चपला पहन जा। हे भगवान का ये तुलसी माई तारा से रोता ना रोवता नहीं गावता नहीं कि बुद्धि दो हमारा पतोहिन के। अब तो बताई कहते तुलसी माई की हम चप्पल पहन के पूजा रे कोनो पूजा करे जाली तो चप्पल पहन के जाली तो खोल दिया जी मंदिर लेके हैं ना। चल ऐसा ही देखिए रोज देर बड़ पूजा वाला चले जैसे पहन के जहन आई नहीं खा तारा बुझाता कि हो जा। एगो त एही तरह दुनिया भर का चोर बाड़ा सब। ओबरी के देखली ना उ गई रहे पहन के त ओकर संडिल चोरा ले रहे से ओकर भोला का मेहरा रुआ। अच्छा हां वही दिन में हां चप्पल ओकर संडिल चोरा ले गली चप्पल के चोरी तो का हो जा तब के जानता। चलो वो दादा तब पहुंचे जब हम देखा तर के अपन हाथ ना पट्टी गंदा होता त हम चप्पल पहनते नहीं। हां चल चल वो ठीक कहता नहीं। चला आई अब चलती कितना अच्छा अच्छा वीडियो आराम तो चली गिरम बड़ी अच्छा धीरे धीरे लेके चलता नहीं अब कैसे आराम से
हो कनिया कह तनी कि मोबाइल में खाली बिजी मत रहियो ठीक ना जा तनी काली माई के पूजा करू आ घर दुआर बढ़िया से देखी हो तार तब जनते बनी की याद तार मोबाइल में कद छूटी ना अरे औरत तो दिन भर हमार मोबाइले के पीछे पड़ रही है ज्यादा पूजा करना देला सच नहीं बोला सकेली तो मने सिखाओ तनी त बाबू लागत ना तो जा तब हम चल जतन घर दुआर लुटवा दिए तार कहे के मतलब इहे बाटे ना हमरा नहीं के बुझा कि घर दुआर लुटवा दी हम बताई हम कुछ नहीं की जानता नहीं कौन बात बा बढ़िया से घर दुआर देखी हो ठीक ना मोबाइल में मत भीड़ा रहियो हम जा तनी तनी काली माई की पूजा करे जब ठीक ना देखी ना मम्मी जी कितना अच्छा फोटो आवता नु हे भगवान अरे तू तो पूजा पाठ के कुछ जानलू ना तोहार जवन देवी देवता बा तवन मोबाइल ये बाटे तोहार मोबाइले में परान बसल बा त मोबाइल के अलावा पूजा पाठ तो करे के जानत नहीं खू तो तू का जानबू अब फोटो भी ना खींची का वीडियो ना कितना अच्छा आवत फोटो के अरे महारानी हनिए सुना खाली ये मोबाइल में देखबू तो हर मतलब जितना जे देवी देवता बा सब तोहार मोबाइले बाटे ठीक है ये खाली ना 50 सारी कह दी हनी पूजा पाठ करके तो आज जानलू ना अगरबत्ती तो धरे तो उड़ाई छोड़ दिया ना पूजा कर जाता नहीं की लड़ाई करके जाता नहीं पूजा भगवान जी तो घर लेके कहत तो मोबाइल में देखत त का कही जा हम कह जे हमर जितना बुझाइल तोहार बुझाता जितना चल लुटवैया घर दुआर जा हम जाता नहीं आराम से फोटो खींच लिया चलो हो तो का ले वैसे ही बोले ली हां जब देखो ना तब ही हमार खाली मोबाइले के पीछे पड़ रहेली जा दिन भर अपने पूजा पाठ करो जाना काम में मार मिलत अटे का पूजा पाठ कइलू मार घर धन दौलत से भरल बटे पते चलत अटे अरे चल गली जइलू अब तो उनकरा के बोलैले रहने चलो फोन करत तनी कहां बाड़े हेलो हां हेलो कहां बड़ हो अभी तो कइला ना धनसोई आगुल बनी हां तो जल्दी हो गोली जाना लोग पूजा कर रहे ना कि जल्दी हो फिर आ जाइए कि ना ठीक बा होते बनी हां तो जल्दी हम दूरी पे खड़ा रहब ना ठीक बा भूलिए मत ठीक बा ठीक आइए भी लक्का कोई नहीं खेलूं अरे ना हो कोई नहीं चलो ना घर में चलो घर में बैठ के बतिया कोई बा ना टेंशन मत ना क्या तनी मनी कह कि झोपड़ी बटे अब तहार महल बटे तो एजा जैसन बौसने में ना सबूत करे के बा और सब बतलाओ सब बढ़िया बा अपन बताओ बढ़िया लागत आ तू कैसे लागत रहो हई दाढ़ी मोछ बढ़ाला पहले कितना स्मार्ट लागत रहो अब तो एकदम करिया गइल बड़ काहे आई हई एकदम मछरी के कांटा ही सुखा गइल बड़ हो तो का करी खतरो करिया है बाकी दिलवाला इहे से अपना दिन जियत रही आ देख लेनी तहार गनु तो समझ जानू 1 साल उम्र बढ़ गई अच्छा इतना दिन से याद ना न रहे हम तो फोन कइनी ह तो वो तारा याद पड़ल ह जो नंबर ये दिले रहो तो स्विच ऑफ बतावत रहे और तो का कही मोबाइल खराब न हो गइल ह यही से स्विच ऑफ बतावत रहे तो उनकरा मोबाइल में सिम डाल के बतलावेला चुप रहा ना उ सब बतियाओ जरूर अब जवन खटिया बड़ा कहा नु का कहत बोला काहे इतना बेचैन है तो इतना उदास काहे बड़ा हो तो जाना तो कोई कुछ दिन के बाद मिलेला नु कोई चीज की तो मन में एकदम दिल जैसे आदमी दारू पी के नशा में हो जाला नु पियलन तो उसे तहरा के हम देख लेने नु तो शरीरिया बुझाता एक किनारे ओ किनारे जाता अच्छा लागतो बड़ा कि ना 2 बोतल पी के आइलो बड़ा वैसने लागतो बड़ा कुछ कह एगो बात बोली दो कहा ना आराम से चलो चलो तुम तू चलो अरे कहाँ हो या कहाँ काली माई की पूजा करे जाता नहीं जा काली माई की हां तारा पता भाई कोरोना में काली माई की पूजा होता अरे भगवानी कोरोना धल बटे माने काली माई कोरोना लेके बैठल बड़ी और का माथा खराब बा का रावरे माथा खराब अरे हो वो गई जब फोर्स गिरल बा मर तो डंटा ले हम कहनी ना कि मर बेतन में लगल में मास्क लगल बा आ तार मुंह मास्क लगल बड़ो अब पूजा करे जाए के बता में मास्क के चल बक ना घरे चल घरे पूजा करतरी कोरोना में काली मैया के जब बाजार ठीक भइल मार पीट भर मरता सब पुलिस मार लखन लखन नो गोट तो टूटल बा चल बड़ी पूजा करे अच्छा टूटल बा त चल आई चल घर चला कोरोना में पूजा करतरी सब कोई भागल बा घरे लुकाई बा आई कोरोना में पूजा ही करतरी जा घरे चला चला घर चला चला कोरोना में पूजा कर आराम से चली हम मने
हम लोग लागत कोरोना में पूजा होता हां ए आई जाए त ना बात में कहा था कि मत जा लोग घर से बाहरी कितना बोली नहीं हां चल जा घरे चल कोरोना पूजा कर ले भागा लगा तू कोई लोग कोरोना पूजा होता चौकी तो घुस चला चौकिया तरी कहतो तो 2 घंटा के बाद कोई आ गया अभी कोई आ जाई ओबे कैसे अगला जाई हो चौकी तो घुस ना हो घुस ना तो कोई आ जल्दी चौकी तो घुस ना हो और तो ढोका ना जोन घोरे के करवा लो आज कुटवाई हो जोन आज आइलो हमर महंगी पड़ता अरे कुटवाई ना वही तरह लुकाई रह बोला मत ना तो कुछ सुन ली ठीक बा ना बोलो ओसे हम लुकाइल बानी डर लागा तो बड़ा गुड़वा हाथवा कापता और हम का जवाब ओए एगो भी कर लीजिए अभी 10 मिनट गोइला ना भाई पूजा ना कर लीजिए का याद हे भगवान जी आज बोलोइबो कोनी आज लगत पकड़ा जाए हम का तो आज मराई मत तो एजा तू कहो एजा का चला घर चला ए जे है तारा बहरी है दलाली भेजा बेरे पर खजबा तमादा खराब चला घर अब तू छोड़ भाई छोड़ दल बड़ू हां मैं हम छोड़ा ले बनी चल लिया के चल देखा घर नहीं ना कि कहां से आवत नहीं है दलाली में के आई चल हटाओ ले जाओ चला चल हटा बोली खाली हमरा के सुनवा उतर हतारू चली रो हम आ चल पीछे वाले फटबुक ना चल हटा मेरे ससुर खड़ा बना है जब बैठल बे और कहते कि चली अरे, माने ये कर दो, का गलती दिक्कत कर बाटे भाई। चला घर में चला आ हबे होई ना बैठल है तू आ के जे बैठल बड़ू तारा तन लिखे बुझा चल तरी अरे देख जा ले जा का भइल बाटे ना कुछ दिक्कत नहीं कर रहा हां तो चल हम ले चलते ना घर में कैसे जाई कैसे चल माने का हो गइल बाटे नहीं चल जत गोड़ा में कुछ भइल बा कोनो दिक्कत बा गोड़ा में काट गइल बना तो चलन लइखे जा अच्छा तो चल निकाल दो चल हां जा घर निकल चल चल हट जा तो ए जे निकली जा हट ऐसे कर ये लोग तमाशा लिखे लागा ऐसी भइल अरे है क्या भाई अरे होय कौन है रे अरे अरे होय कौन है रे बाबा हां अरे होय कौन बाबा अरे ये जा कहां घर है कहां घर है हमारे गांव अरे सुनता हूं हो अरे है ना का कर लिया कहां घर है हमारे गांव है ने है तुड़े ने के कहां घर कहां घर है हमारे अरे गांव का भइल भाई का खला बड़ा चौकी के नीचे घुसा रही हां ही राम जी यही से ना एकर मतलब क्यों ना जात रहल हो एकदम एकदम चल रहा कर अरे कहां घर है अरे रही खनिता हन था देखो नहीं क्या हुआ सुनील सिंह सुन सके अब ये पता कर त मने ए जे का करे रहल नेवता पाइ रहल हो करे आई रहल का करे का बा बोल बकना यही से एकर मतलब बुझाइए जैसे ना हटत रहल हो यही से बोला करे के का छोटा खींच दिए ले जा बोल कहां जाइला ले का लो बोल चल तरे हे भी हां बात होइला करे अरे हो के अब बता ई का कहत नहीं रे ये हम मौसी के नहीं का रे है मौसी का लइका अरे रे सबको पता नहीं कि हमर मौसी तारा मौसी चित्त के हम यही से घुस ले लोग हाँ? के नीचे अरे यहाँ के ना चिन्हत रहली हां रे सबके यही से घुस गई लोग की अरे बड़ी लचकोपर है बाबूजी यही से ला जा के चौक के तरह घुस गई लोग हम त ऐसा सुन नहीं नहीं कि सिखावे वाला भाई बड़ू तू ढेर सिखातर हुआ हमनी के हां हम पागल त है नहीं हम पागल है हो पागल है चौकिया के नीचे काट मौसी के लेके हवा तू हो ना चौकी तरह हम बम्बई हम नहीं जानू चौकिया के नीचे काट कर लो अरे बाबूजी कहले ना हनी कि लचकोपर है त ऐसे चौकी तरह घुस गई के कोई अगल बगल के होखी त रौरो अजीब बात करिले मौसी के देखा लेके है नहीं है तहर तन कला जे शर्म नहीं कि घर में नहीं खे आया के तू चौकी के नीचे ढुकल बड़ सही बात हवे कि तू मौसी का लइका हवा बाप रे हम तो सुन नहीं ना रानिया के मौसी का लइका बताओ मौसी का लइका चौकी के नीचे अभी ढुकी साथ ढुक रहल भाई कोकर हरे न यही से चौकी फोन लगावा लज कोकर हता तनी तनी हम मिठाई 2 किलो लेके आइल बनी अरे तार मिठाई में आगे ना लगो तू मिठाई लेकर बड़ सिखाओ त हमनी के तू हम लेके अरे आई हरिया मोटरसाइकिल में मिठाई 2 किलो टांग अरे जा हुर लो मिठाई के मुंह बाउले बारू ता हम लेके आवत हम लेके फोन लगावा कोई का हम कुछ नहीं जानता नहीं फोन लगाओ पूछाओ कि मौसी का लइका के हवे हम त मानिए नहीं खी सकत तरी कौन मौसी का लइका त चौकी के नीचे ढुकी है हमरे के भाई ना रहना हसा तोरा और के ऊपर भाई बेटे कैसन रो बानी जी के हमरा ऊपर इतना गंदा आला छ लगा तनी तेरे लोग के शर्म नहीं खिलाएगा शर्म वाला बाप रे बाप हमरा के अरे तोरा शर्म लगे के चाहिए तोरा के इतना दिन से हम ठीक रहनी आज खराब हो गई खराब है तबे ना चौकी के नीचे ढुकल बेटे काहे ही ढुकल बेटे बोले 10 आदमी के बोले 10 आदमी के हैं यार तरी की कौन बोली ना लज को सिखाओ तो हमनिया के हम कुछ नहीं जानते अपन माइक के फोन लगा के दे हमरा के बतियाई हां फोन लगाओ जल्दी कि हम पूछी के तार
है जाइल बेटे हां हम मिठाइया लेके आओ हम देखला अरे तार मिठाइया तार मुंह में अबे हुरत नहीं रुका ना भाई बड़ा तू मिठाई खेवेला इला चालन एही से चौकिया तरे घुस गई लोकी है हमनियो का तो भाई बाड़न सा ऊ कहा ना लजालन सा कौना का भाई आई त लजा के चौकी के नीचे ढुक जाई कबो आइल नहीं खन पहिला बार आइल बन त लजा तड़े शादी के बाद अभी आइल हम कुछ नहीं जाता अपन मैं के फोन लगा के दे हमरा हम तोरा मैं से बतियाई अरे सब बात काहे न मानी न जी इतना लगत कि हमरा ऊपर चढ़ल वाली इतना गरे थू लगाओ तनी भाई चढ़े वाला काम नहीं के भइल त कामन जी भइल बाटे केतना मम्मी बोला तनी आज दिन हम खराब न रहनी आज खराब हो गई हम कहत तनी के कर आदत खराब बाटे जब न तब मोबाइल में रही जब न तब काम करत रही त कर मोबाइल बाजत रही कुछ करी त कर मोबाइल बाजी हम नहीं सोचल रहनी कि तू ऐसन बाड़ू ए बचिए समझलू तो मोबाइल में तो कोई के फोन नहीं आवेला रो चल नहीं एकर नहीं इहा तू ही गौर की में कनी बड़ होई नहीं के कनिया एकर नहीं खन से भाई भतीजा एकर नहीं के फोन खड़ा हो के मुंह तक तनी अमित के अंकित के तनी बोलाई नतिया के तनी बोलाओ एकदम आखी से ऑन हो जा समझली आ तहरा के मन तो कर दे धोखा मुआ दी लाओ से अरे जा ना तहरा के तई लता से मिस को टूटल बटे यो सुन ली इतना बचा दे समझ जाइए बाबू पीट के तना मारा जा के तना मारा जा ना कोई लगा घर में ढूंढा जाला ले ना मार के मुआ घरिया जाओ तू रे भूत के साथ तोर प्यार का भूत सवार भइल बटे ढेर प्यार कर बड़ी हां ढेर प्यार सवार प्यार कर भी रे ढेर तोर भूत सवार बटे घर में ले के प्यार कर भी भाता लेने के पेट भरत यार बोलौले बाड़ू यार हां अरे तोरा के त मर जाए के चाहिए रे